ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ
ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ
ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तारायै च विद्महे महोग्रयै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।